लँय् छम्ह मदय्‌कि थ्व मदु। आः गय् सिंहदरबार जुइ? बहुसंख्यक जनता मध्ये मधेसी जनता, मधेसी जनतायात उत्पीडन यात, विभेदित यात, दोस्रो जनताया नागरिक सरह व्यवहार यात, छिमिसं जिमित धकाः अपाय् मछि धंगु चाहिँ विद्रोह याःपिं मधेसीतय्‌त सिंहदरबारय् थाय् मदु। स्यने थाय् मदु। उकिं इमिसं विद्रोह यात, उकिं इमिसं चाहिँ सम्झौता नं यात, तर लागू हे मजू, लागू हे मजू, लागू हे मजू। अले गुलि तक सह यानाः छु जुइ? उकिं थ्व आन्दोलनया खँ आदिवासी जनजाति, नेवाः, गुरुङ, तामाङ, थारु जक खँ मखु। मधेसीतय्‌गु नं खँ खः। छकः विद्रोह यात, सम्झौता जुल, धोखा नल। आः उकिं वय्‌कःपिन्सं नं आन्दोलन याःगु खःसा आः सम्झौताहीन आन्दोलन यायेमाः, गबलय् तक व्यवहारय् सिद्ध मजुइ, अबलय् तक आन्दोलन जारी यायेमाः। मधेसी जनता आदेश जारी यायेमाः। फुक्क मधेसी नेतातय्‌त छिपिं सरकारय् वने दइ मखु, गथे आः नं वने मखु धयाच्वंगु दु। माओवादीत नं वने मखु धयाच्वंगु दु। जनता आदेश जारी यायेमाः, गबलय् तक जनताया पं लीगु, जनताया पक्षय् संविधान च्वइ मखु, छिपिं चाहिँ सत्ताय् वने दइ मखु धकाः आदेश जारी यायेमाः मधेसी जनता, जनजाति जनता, फुक्क फुक्क जनता। मखुसा उलिमछि शहादत प्राप्त यानाः जूगु जनयुद्ध, सकसिनं स्यू, जनयुद्ध बूगु मखु, माओवादीत बूगु मखु, सकसिनं स्यू। सम्झौता जूगु खः। सम्झौता जुयाः हतियार बलय् याःगु खः। सम्झौता जुयाः सेना विघटन जूगु खः। संसारं मानय् याःगु खः। उकिं बाबुरामजीयाथाय् उखुन्हु वना। आः थ्व सात प्रदेश जुइमाः, छु छु जुइमाः, छिकपिन्सं हस्ताक्षर गिरे यानादिल कि जनयुद्धया डिफिट सिद्ध जुल। जनयुद्ध बुत धकाः चाहिँ स्वीकार याःगु जुइ। उकिं याये दइ मखु, सरेन्डर याये दइ मखु, प्रचण्डयात अथे हे दइ। आः छिमिसं थुकिं नं जनजातितय्‌त, जनजातितय्‌गु पक्षय्, मधेसीतय्‌गु पक्षय्, मिसापिनिगु पक्षय्, दलिततय्‌गु पक्षय्, अथवा बर्मू क्षेत्री धइपिं दु, आर्थिक रूपं, वर्गीय रूपं उत्पीडित दु, लाखौं लाखौं संख्या, इपिं फुक्कसिगु चाहिँ अधिकारया कष्टया मूल्य सम्झौता यात धाःसा जनयुद्ध चाहिँ अन्तिम डिफिट स्वीकार याःगु जुइ धकाः वय्‌कःपिन्सं धयादी। अथे कांग्रेसया नेतात नं झीसं म्हस्यू, फुक्क फुक्क आन्दोलनकारी नेतात व अपाय् मछिं धंगु आन्दोलन हाकय् याःपिं, एमालेया नेतापिं आन्दोलन हाकय् याःपिं नेतापिं, कांग्रेसया नेतापिं आन्दोलन हाकय् याःपिं, तर दुर्भाग्य, विडम्बनाया खँ, पहिचानयात स्वीकार हे याये मफु इमिसं। कारण छु खः? यदि कांग्रेस पार्टी अथवा गुगुं पार्टी प्रजातान्त्रिक जूगु खःसा आदिवासी जनजातितय्‌गु पहिचानयात अस्वीकार याये फइ ला? गुगुं छगू कम्युनिस्ट पार्टी, सच्चा कम्युनिस्ट पार्टी जूगु खःसा जातीय उत्पीडन विरुद्ध निर्णय याये फइ ला इमिसं? गय् विडम्बना। आः गय् न्यनाच्वनेमाः। झिगू प्रदेश नं मज्यू, झिंप्यंगू नं मज्यू, स्वंगू दःसा का, प्यंगू दःसा का। अझ प्रधानमन्त्री जुयाम्ह हनेबहःम्ह देशया नेता स्वंगू प्यंगू न्यागू सिबें धारणा याये फइ मखु। काठमाडौंलय् संसद भवन छगू दय्‌के मफु, अले झिगू झिगू प्रदेशय् झिगू झिगू संसद सभा दय्‌के फइ ला? आः गय् समस्या। देशया नेता दय्‌के धकाः चाहिँ प्रण याःम्ह नेतां दय्‌के फइ मखु, दय्‌के फइ मखु। काठमाडौंलय् संसद भवन छाय् दय्‌के मफुत? नेपाल फोकिं जुयाः दय्‌के मफु खः ला? दय्‌केगु कुतः याःगु खःसा 10गू दय्‌के फु, 100गू दय्‌के फु। झीसं मस्यू ला? दय्‌केगु खःसा व सभागृह झीसं दय्‌के मफु ला? चाइनिजत वयाः दय्‌काबिल। व आः संसद भवन थुतुं न्हिं छगू लाख चाहिँ बाः पुलेमाः प्रधानमन्त्रीं दय्‌केगु। व सुनां दय्‌कल? चाइनिजतय्‌सं दय्‌कल। दय्‌कूसा झीसं दय्‌के मफु। थ्व प्रज्ञा, नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान धकाः दय्‌कूबलय् महेन्द्रं दय्‌कूगु हल मखु ला व, भवन मखु ला व? महेन्द्रं दय्‌के फुगु भवन झी जनतां दय्‌के मफइ ला? प्रधानमन्त्रीया भाषण स्वःगु गुलि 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 चाहिँ दुःखया खँ खः। इच्छा याःगु खःसा, कुतः याःगु खःसा, संसदीय व्यवस्था व 15 सालंनिसें थौं तकया दुने संसद भवन दय्‌के मफु। ध्यबा मदु झीके। अरबौं अरब दां भ्रष्टाचारय् फुकाच्वंगु दु। अरबौं अरबौं खर्बौं खर्बौं दां बेरुजि फुकाच्वंगु दु। अले संसद भवन छगू दय्‌के मफु। आः गय् विडम्बना। अले जनता भ्रमित जुइ। ए, नेपाल चाहिँ फोकिं देश खनी, उकिं चाहिँ झिगू प्रदेश चाहिँ धारणा याये फइ मखु। अले झीसं धाये, जिं नं अन्तर्वार्ताय् धया, 75 जिल्ला दय्‌कूबलय् सुनानं धाःगु दु ला, देशं धारणा याये फइ मखु धकाः? छिकपिन्सं न्यनागु दु ला? 75गू जिल्ला पञ्चायत दय्‌कूबलय् वयां लिपा जि बिस धाःबलय् थ्व चाहिँ साध्य जुइ मखु, नेपाल थ्वगिं खः, 75गू मछि जिल्ला विकास समिति, 75म्ह न्याम्ह सिडिओ, सहायक सिडिओ, मोटर बीमाः, भवन बीमाः, टेलिफोन बीमाः, छु छु बीमाः, फइ मखु धकाः धाःगु सुनानं न्यनागु दु ला? अले अन्तर्वार्ता काःम्ह चुप जुइ। द्वलंद्व गाविस दय्‌कूबलय् सुनानं धाःगु दु ला, नेपाल धइगु थ्वगिं देश खः, द्वलंद्व गाविस दय्‌के फइ मखु, द्वलंद्व थ्व गाउँ पञ्चायत दय्‌के फइ मखु धकाः सुनानं धाःगु दु ला? मधाः। अले धाल गबलय् ला धाःबलय् नेपाली जनताया अधिकारया निंतिं, आदिवासी जनजातितय् मुक्तिया निंतिं 10गू प्रदेश धाःबलय् देशं धाने फइ मखु। नेपाल थ्वगिं खः। नेपाल छुकिया थ्वगिं? संसारं स्यू नेपाल थें धनीगु देश ग्वःगु दइ? जलस्रोतया धनी धायेगु खः ला कि, प्राकृतिक सम्पदाया धनी धायेगु खः ला कि, अथवा चाहिँ जनशक्तिया धनी धायेगु खः ला कि, छुकिं धनी मखु झी। झीथाय् धात्थें जनताया व्यवस्था वःगु खःसा, जनताया शासक जुइ, जनताया मालिक जुइ व्यवस्था वःसा जनतां छुं दय्‌के मफु? संसारय् उलिमछि देश दु, फुक्क जनतां दय्‌कूगु मखु ला? झीथाय्‌पिं नेतातय्‌के अय् सोच हे मदु खः ला कि? गय् यानाः पत्याः याये, यक्व सःस्यूपिं नेतापिं, उपाय् मछ्वयेगु ततःधंगु आन्दोलन चाहिँ हाकः याःपिं, राजतन्त्रयात अपाय्‌सकं अःपुक वांछ्वःपिं, अय्‌पिं नेतातय्‌त गय् असक्षम धायेगु, गय् मूर्ख धायेगु। तर जब जनतायात अधिकारया खँ वइ, पहिचानया खँ वइ, अथवा चाहिँ संविधान सभाय् चाहिँ थ्वगु प्रदेश, वगु प्रदेशया खँ वइ, जनतायात अधिकार बिल। तप्यंक धाये मछाः, तर बेक्वय्‌क धयाच्वंगु दु, आदिवासी जनजातितय्‌त अधिकार बी फइ मखु, मिसापिन्त अधिकार बी फइ मखु, दलिततय्‌त फइ मखु, मधेसीतय्‌त फइ मखु। शासन यायेगु जिमिसं हे खः। न्हय्‌म्ह न्हय्‌म्ह प्रधानमन्त्री जुइ धुंकल, 62 63 लिपा सु प्रधानमन्त्री जुल? छिकपिन्सं गबलें बिचाः यानागु दु ला कि मदु? थ्व देशय् छगू हे जाति, छगू हे समुदायया प्रधानमन्त्री न्हय्‌म्ह लगातार, लगातार जुइ धयागु संसारय् गुगुं देशय् छिं स्यू ला? हिन्दुस्तानय् स्यू ला कि बंगलादेशय् स्यू ला कि गन स्यू? छगू हे समुदायपिं लगातार, लगातार न्हय्‌म्ह प्रधानमन्त्री जुइ, न्हय्‌म्ह प्रधानमन्त्री जुइ, छगू हे समुदाय, छगू हे समुदाय। मानौं आदिवासी जनजातितय्, मानौं क्षेत्रीतय्, मानौं मधेसीतय्, मानौं दलिततय् थ्व देशय् प्रधानमन्त्री जुइगु अधिकार हे मदु। गय् विडम्बना। अले दुःख जुइ, पीडा जुइ, फय् बास्ति वइ। छगू अन्तर्वार्ताय् धयागु लुमंनि, आः जि चाहिँ बाज्या जुइ धुन। काय् दु, म्ह्याय् दु, छय्‌पिं दु। जिं आः काय्‌पिन्त, छय्‌पिन्त आशीर्वाद बीबलय् छ थ्व देशया प्रधानमन्त्री जुइमा धकाः आशीर्वाद बीगु अधिकार हे थुमिसं लाका काल। गय् चाहिँ विडम्बना। अले छिकपिन्सं थुइके म्वाल, आदिवासी जनजाति, मधेसी, फुक्क फुक्कसिनं थुइके म्वाल, झीगु अधिकार लाका काल थुमिसं। झी मस्तय् मांभाषां आखः ब्वनेगु अधिकार लाका काल, लाका काल, दु हे मखु, दु हे मखु, गुलि हालेगु, गुलि खः। मातृभाषां शिक्षा, शिक्षा। फुक्क भाषां आखः त्यने सम्भव मजुइ फु। कम से कम 10गू 15गू गु भाषा जुइ, व भाषां छगू छगू जक मातृभाषाया माध्यमं प्राथमिक कक्षा सञ्चालन जूगु विद्यालय छगू छगू जक चाय्‌का ब्यु बाः बाः धकाः गुलि हालेगु, गुलि हालेगु, अहँ। कांग्रेस वःसां मज्यू, एमाले वःसां मज्यू, माओवादी वःसां मज्यू, अहँ। छगू हे भाषा, छगू हे भाषा, छगू हे भाषा। विविध भाषा दुगु देशय्, उलिमछि भाषा दुगु देशय् छगू जक भाषा, छगू जक जाति, छगू जक धर्म, छगू जक संस्कृति, छगू जक भेष, फुक्क फुक्क लाडाइत, लाडाइत, लाडाइत। गय् विडम्बना। जनजातितय् परिभाषा क्वःछिउबलय् गिरिजाबाबु प्रधानमन्त्री, सन्तबहादुर गुरुङया अध्यक्षताय् छगू कार्यदल दय्‌की। वय्‌कःपिन्सं अध्ययन यानाः, अनुसन्धान यानाः, छलफल यानाः छगू चाहिँ परिभाषा दय्‌की। अले छगू परिभाषा धयागु हिन्दू वर्णाश्रमय् मलाःपिं फुक्क नेपालया जनजाति खः धकाः परिभाषा यानातःगु। थौं तक राज्यं स्वीकार यानातःगु दु। आः व हे देशय् 40-40 प्रतिशत आदिवासी जनजाति, उपिं चाहिँ हिन्दू वर्णाश्रमय् मलाःपिं। आः व हे देशय् चाहिँ 92 प्रतिशत चाहिँ, 82 प्रतिशत चाहिँ हिन्दू, हिन्दू, हिन्दू। आः थौंकन्हय् छिकपिन्सं न्यनादी क्रिश्चियनतय् खँय् कि फोर्सफुल कन्भर्सन यात थुमिसं, बलजफ्तीं धर्म चाहिँ परिवर्तन याकल, धिबा बियाः याकल, छाना याकल धयाच्वंगु दु। जिं न्हाचः धया नि, पृथ्वीनारायण शाहं सुरु याःगु नरसंहार, आतंक, बर्बरता। झी आदिवासी जनजातितय् धर्म परिवर्तन जबरजस्ती याकूगु खः ला कि मखु? मखुसा चाहिँ हिन्दू वर्णाश्रमय् मलाःपिं झी आदिवासी जनजाति गय् जुयाः हिन्दू जुइ? उलिमछि खः, झी जनता मथू। उलिमछि खः, थौं तक नं सुचुकाचा वल। छाय् थ्व देशय् आदिवासी जनजातितय् छगू हे धर्म, किराँत धर्म, प्रकृति पुजा याइगु धर्म फुक्कस्यां स्यू, फुक्कस्यां स्यू। तर थौं धाइबलय्, तथ्यांक पिकाइबलय् हिन्दूतय् चाहिँ बहुसंख्या जक मखु, अत्यधिक बहुसंख्या उकिं थ्व हिन्दू राष्ट्र जुइमाः। थ्व विडम्बना ला गुलि दु, गुलि दु। उकिं आन्दोलन घोषणा जूगु दु, जिं धयाधुन, थ्व जातीय आन्दोलन मखु, राष्ट्रिय आन्दोलन खः। मधेसीत, दलितत, थारूत, गुरुङ, मगर, राई, लिम्बू लगायत लगायतया चाहिँ उत्पीडित जातीय जनतापिं सप्पा छधी जुयाः न्ह्यःनेगु आन्दोलन थ्व राष्ट्रिय आन्दोलन खः। व आन्दोलनय् बर्मू जुइमा, क्षेत्री जुइमा, लोकतन्त्रया पंलिपिं, समानताया पंलिपिं, समावेशी सिद्धान्तया पंलिपिं, मानवाधिकारया पंलिपिं, फुक्क बर्मू, फुक्क क्षेत्रीत नं थ्व आन्दोलनय् सरिक जुइ। थौं मजूसा कन्हय् सरिक जुइ। थ्व धात्थेंयागु राष्ट्रिय आन्दोलन जुइ। थ्व राष्ट्रिय आन्दोलनं थःगु छगू उद्देश्य प्राप्त याइ कि थ्व देश धात्थें स्वतन्त्र जुइ, थ्व देश धात्थें सार्वभौम जुइ, थ्व देश धात्थें स्वाधीन जुइ। उकिं चाहिँ आदिवासी जनजाति आन्दोलन मदया जुइ। आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलन खः। थ्व राष्ट्रव्यापी आन्दोलन जुइ। राष्ट्रया फुक्क उत्पीडित जनता छप्पँ छधी जुयाः दनि। मधेसीत लिसे छप्पँ जुयाः अथवा उत्पीडनय् लानाच्वंपिं मिसापिं चाहिँ थ्व आन्दोलनय् वइ। फुक्क फुक्क वइ, अय्‌जुयाः थ्व राष्ट्रिय आन्दोलन खः। माफियातय्‌सं धायेगु खँ यक्व यक्व दु, थुलि खँ दु, थुलि खँ दु। जिं झन्डै झन्डै यक्व खँ धाये धुन थें च्वं, गुलि खँ धाये बाकी थें नं च्वं। अय्‌सां चाहिँ मखु, पासापिन्सं चाहिँ गाता गाता धाये धुंकल। हस्, सकसितं सुभाय्। आन्दोलनकारी जुयाः